अरे हाँ तो का हाल बा भाई लोग। खेसारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे बोले भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एक और लास्ट मस्त भोजपुरी रंगदारी सॉन्ग रिलीज के जा रहल बा। जौन गाना के टाइटल बा रंगदार बिहार। अरे हाँ मिला गाना कत गला कौन चैनल पर तो कतरी के रिलीज करल था। गाना कैसा निकल बा पूरा फुल जानकारी मिली तो के ई वाला वीडियो में। तो ई वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लो। बाकी बताओ हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाओ। तो बोले तो सबसे पहले बता दी कि हाँ रंगदार बिहार गाना लिखले के बता गाना के लिखले बनन भोजपुरी के बहुत ही मस्त बहुत ही अच्छा राइटर कृष्णा बेदर्दी। आने वाले गाना के लिखले बनन कृष्णा बेदर्दी। बाकी तो लोग गाना में म्यूजिक सुने के मिली आर्या शर्मा के। अरे गाना में तो लोग म्यूजिक सुने के मिली आर्या शर्मा के। बाकी गाना गैले बनन भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज। अरे दोनों आदमी मिल के गाना गैले। बाकी गाना की बात करो लेकिन कैसा निकल बता गाना बहुत ही बेस्ट बहुत ही बारूद बहुत ही हार्ड होके बा। अरे बोले खेसारी लाल यादव कितना दिन के बाद रंगदारी सॉन्ग रिलीज होकर जाता और तो स्क्रीन पर फोटो भी देख सकता है। खेसारी लाल यादव गन उनके साथ फोटो खिंचोले बड़न और बहुत ही ब्लास्ट और बहुत ही बारूद गाना शूट करल गल बा। बाकी गाना रिलीज हो गया बा अन्नपूर्णा फिल्म्स के यूट्यूब चैनल पर। अरे बोलो अखिलेश कश्यप के यूट्यूब चैनल पर यानी अन्नपूर्णा फिल्म्स के यूट्यूब चैनल पर गाना रिलीज हो गया बा। बाकी बात कर ले कि हाँ गाना कब तक रिलीज होता तो लोग वेट कर रहे हैं बहुत जल्द खेसारी लाल यादव के अन्नपूर्णा फिल्म्स के यूट्यूब चैनल से पोस्टर रिलीज हो गया बा। अरे हाँ रंगदारी सॉन्ग खेसारी लाल यादव के। बाकी वीडियो फॉर्मेट में बात कर ले कि हाँ के देखे के मिली तो भाई लोग देख लेंगे भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और रानी एक्टर देखे के मिल सकतारी वरना नीलम गिरी। अरे बोलो रानी एक्टर वरना नीलम गिरी दोनों आमदी तो लोग यह दोनों आमदी में से क्यों तो लोग देखे के मिली वीडियो फॉर्मेट में। बाकी बात करो लेकिन हाँ गाना कब तक रिलीज होकर आला बा तो बहुत ही जल्द खेसारी लाल यादव के अन्नपूर्णा फिल्म से पोस्टर आवे आला बा तो लोग वेट कर लेंगे। गाना गैले बड़ा भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज दोनों आमदी मिल के गाना गैले बा। बहुत ही गाना बारूद और बहुत ही तगड़ा बतावल जाता कि होखे वाला बा। अरे बोलो अन्नपूर्णा फिल्म से खेसारी लाल यादव के अभिन भी जौन भी गाना आयल बा तो हिट गल बा और ई भी गाना तो लोग बहुत ही ज़्यादा पसंद है और बहुत ही बारूद तरीके से बनावल गल बा। तो ई भी गाना पूरा हिट हुई अन्नपूर्णा फिल्म्स पे। बाकी तो लोग गाना के मिस मत कर लेंगे। गाना बहुत ही बेस्ट बहुत ही बारूद बहुत ही थाकड़ गाना बा तो लोग गाना के जरूर सुने लेंगे बहुत जल्द। और अन्नपूर्णा फिल्म्स पे यूट्यूब चैनल पे खेसारी लाल यादव गाना के पोस्टर आवे वाला बा। बाकी तो लोग के वीडियो कैसा लगल अच्छा लगल तो लाइक कर लें चैनल के सब्सक्राइब कर लें वीडियो को शेयर कर लें और तो लोग खेसारी लाल यादव को फैन बन लें तो एक अच्छा सा कमेंट जरूर करें।